सिद्ध महाराज की, गुरु निरंजन नाथ बाबे की, पांडरी नाडी धाम की। अब जिकी टेम रे मांयने भभूता सिद्ध चांदनी चौदस रा कंवर जनमिया अर बाज्या सोवन थाळ, सोने री कटारी नाळो मोड़ियो जद कोरे कुंडां सनान, निर्मल नीर गंगाजळ जैड़ो दादा धड़ी बेगो आय। भभूता सिद्धां दे जन्म लीनो, सोलंकी परिवार में हरख बधावणा होया, कोड करिया। भुआ सा मन में विचार करियो रे धिन घड़ी धिन भाग, आज कंवर रो जलम है। जाणे भुआ सा गज मोतियां रो थाळ भरे। भर मोतियां रो थाळ भुआ जी घर जोशी रे जाय, देखो नी जूनोड़ा जोशी चीपणा थारा बांचो बेद। हाँ, दादे ने जार हेलो करियो, हे दादा, आज अपणे घर रे मांयने कंवर रो जलम होयो के। अर महाराज म्हारे टीपणो देख र बताओ, कांई नखतर है, कांई बार है, कांई टाबर रो नांव निकली। दादे टीपणे रा टेवा मिलाया। अर जूना जुगां रा टीपणो काढ के, शुभ घड़ी में बाळक जन्म लियो, ईरो नाम है भभूतो। अर सोलंकी परिवार रे मांयने कुळ में अमर नाम वेला, जन्म रो नाम भभूतो होवेला। चार कूट रे मांयने भभूते रो नाम रो जय जयकार होवेला। थारे बाजी ये महाराज, जय महाराज, थे राखो, थे राखो, एक ले जो तो थाने निवड़े कोनी कई दिन। घणा सा बिला में थे याद आता फिरो, टाळे बाळे। तो भभूता सिद्ध सोलंकी परिवार मांयने जन्म लियो, भर मोतियां रो थाळ भुआ जी घर खाती रे जाय, घर धणी खाती रा बेटा पींगो पालणो, म्हारा सिद्ध झूले पालणे रे मांय। रेशम री चुणिया हिंडो मांडियो, झुलावे सिद्ध रा मांय। भभूता सिद्ध ने कुटुंब परिवार लाड कोड करे। अर पींगे पालणे मांयने पोढ़ा इसी प्रकार हिंडो हुलरावे। कवि कोई कल्पना करे और कांई बात बणे के 5 बरस रा अरे 5 रा अरे होया रे। देखो, और भभूता सिद्ध रो जलम है। और मैं सज्जन सिंह जी विशेष निवेदन करूं कि थे हाजरी नाच लगो, क्योंकि अठे बधावणो है। और अठे दादे रो जन्म पुत्री हुवे जठे थोड़ा भगत नाचपणा रा हाजरी लगा ले नी। क्योंकि नृत्य होया करे, हादा डीजे माथे हादा ही डिस्को डांस करो। बाकी आज दादे री जन्म कथा रे मायने और भभूता सिद्ध रो छोटा हूँ बड़ा होणो है सजना। और कांई लाड कोड मायने करे और कांई बात बणे देखो। आ टेबल तो अपन धरती घणी माता है, आ घणी कोनी। ओ, इयो कई, वजन एक ही आवे, एक ही। रेडी? जियो, जियो, जियो। अरे 5 रे बरस रा सिद्ध। होया सिद्ध राघव, माता की गोद रा my. 1, 2, 3, 4. प्रभुता सिधादे की, गुरु निरंजन नाथ बाबे की, सिद्ध श्री नखत बना की, पांडरी नाडी धाम की। तो इसी प्रकार भगवत शहजादे जन्म लीनो है। सोलंकी परिवार रे मांय हाजर और अमर नाम करियो है। चांदनी चौदस रा कंवर जन्मिया अर बाज्या 54 थाल। 54 कटारी नाड़ो मोड़ियो और कोरे कुंडा सिनान। निर्मल नीर गंगा जल जेड़ो, दादा धणी बेगो आय। 5 बरस रा होया सिद्ध राजा, माता जी गोद रमाय। 10 बरस रा होया सिद्ध राजा, जण गेंद रमण ने जाय। संगली रा साथी रा रे सागे। 18 साल री अवस्था आई, टेम रे मांयने भभूता सिद्ध छोटा हूँ बड़ा होया। और रात री टेम रे मांयने सूता ने एक सपने रो जंजाळ आयो। बी टेम रे मांयने आपां री धरती रे मांयने हात काळ लगता पड़ियोड़ा। और भभूता सिद्ध ने सपनो आयो के काली नाडी रे मांयने पीवण आलो पाणी, धोरा रे मांयने हरियो धामणियो घास, और आपां रो एवड़ है जको 4 महीना होरो होई, अठे चारण वाले धोरा रे मांयने अठे है जको एवड़ भूखा मरे के। नाडी रे मांयने पीवण आलो पाणी है, धोरा रे मांयने हरियो घास है। तो बी जगह भभूता सिद्ध चारण वाले ढाणी रे मांयने सूता, और सूता ने देखो सजना, रात रे मांय टेम रे मांयने एक सपने रो जंजाळ आवे, और कांई देखो सपने रो जंजाळ देखे, और कांई सपने री माया बणे और कांई बातां। तो भभूता सिद्ध जिकी टेम रे मांयने रात में सूता, और कांई देखो एक सपने रो जंजाळ होवे, कांई सपने री माया देखे और कांई कांई कल्पना करे कि सूता सूता अरे सुख भर री नींद, अरे सूता रे हे सिद्धां ने सपनो आवियो राम। खाटू श्याम की, पांडरी नाडी धाम की, सिद्ध श्री नकद बना जय हो, जय हो, जय हो। इसी प्रकार भगवता सिद्ध ने सपनो आयो, रात टेम रे मायने, आधी रात रे टेम रे मायने बखावटे टेम जे जगर उठिया, माँ ने हेलो करियो, माँ। के हाँ बेटा भगवता, आज घणा बेगा उठिया। केयो माँ, मने सपनो बड़ो आछो आयो है। केयो बेटा, एड़ो कांई सपनो आयो है? के माँ, काली नाडी रे मायने पीवण आलो पाणी है, अर धोरां रे मायने हरियो घास है। अर माँ, मैं एवड़ देपण और काली नाडी जाऊं, 4 महीना होरा निकल गया। केयो बेटा, ये काला जंजाल है, अर सुपने रो बेटा कदी भरोसो नहीं करनो चाहिए। इर वास्ते आपण अठे भूख तिस करबो करो, गांव री कांकड़ ऊपर एवड़ चराबो करो। नाडी रे मायने पीवण आला पेणा ना घणा है, एरू चालो ज्यादा है बेटा। इण वास्ते आपण नाडी कठी को जावणो नहीं। तो भगवता सिद्ध 18वीं साल री अवस्था रे मायने सजनो काली नाडी एवड़ देर गया। अर 18 साल री अवस्था रे मायने भगवता सिद्ध ने रात में सूता ने सपनो आयो और सपने रे जंजाल रे मायने भगवता सिद्ध काली नाडी री महिमा देखी, नाडी रे मायने पीवण आलो पाणी देखियो, धोरां रे मायने हरियो घास देखियो। जद माँ ने उठ पणा अर बखावटे टेम रे मायने केयो, माँ, मैं एवड़ देपण और काली नाडी जाऊं। केयो बेटा, काली नाडी रे ऊपर चोर नाग, पिवणिया नाग घणा है। अर बेटा, नाडी रो नाम कोई दिन होणो ले कोनी। बेटा भगवता, अपोरे अठे ही गांव री कांकड़ ऊपर भूख तिस करो और अठे ही अपोरे एवड़ करो और अठे ही टेम पास करो। तो इसी प्रकार भगवता सिद्ध री महिमा हुई है। अब आधी आली जोत रो टेम हो गयो है। और मोहन सिंह जी निवेदन है, बनारी आधी आली जोत री तैयारी करे। आधी आली जोत री छावली है जिका सगळा ही भगत बैठ पणार तन मनो, जिका ऊभा है नी जिका निवेदन, बैठ जाओ भाई, बैठ पणार हुणाओ। आधी री टेम रे मायने कांई ठा दादो केड़ी भगतों रो हेलो सुण ले, तो दुखी आदमी हो जिकने भभूति तांती देवे, कह रहे भलो हो जावे, क्योंकि पराई पीड़ है नी जिकी ब्याव जैड़ी होया करे। पराई पीड़ होवे बा ब्याव जैड़ी लागे, और जिके ने दुख होवे बिने ठा के दुख चीज कांई होया करे। तो मेलो है, इर मायने कई दुखी आवड़ा, कई सुखी आवड़ा। इर वास्ते थे बैठ पणार सगळा ही नकद बनारी और दादे री आधी आली छावली हुणिया, आधी आली जोत रा दर्शन तन मनो करिया भाई। बोलिए धूणे रे।